हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी भाई, देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। भाई, हिम्मत है उन लुगाइयां की भी जो दूसरे के घर खांती फिरे हैं, दूसरे के घर उजड़वांती फिरे हैं, उनकी भी न्यू सोच लो, हिम्मत ए है। अपणे ब्याहे मर्द कै तो लात मारते हैं अर दूसरे की गेल्यां ढूंगे का ढूंगा मिला के बैठे, गाड़ियां में जावें, गू खांती फिरे। ये दूसरे ने तम इतनी अहमियत दे रही हो, अपणे ने दे लियो ना, क्यूं गंद मचा के धर राख्या तमने? अड़ोसी पड़ोसी कोई न्यू कह दे ना, अक ए तन्ने शर्म नी आंदी, तू फलाणे की गेल्यां किते मोटरसाइकिलां पै हांडै, किते गाड़ियां में हांडै, तै न्यू कहो, और कहण आळे के मुंह ना पकड़े जाया करते, हम तो इज्जत आळे, फेर उनका इज्जत के झंडे गड़ ज्या हैं। फेर आद लाऊं हूँ मैं उन लुगाइयां की जो दूसरे के घर का नाश करके भी न्यू कह दे म्हारा इज्जत सै। दूसरे के घर में बड़ के खाया में लूट ले घर ने, कती न्यू चूस ले अगले आदमी का कती सारा धन, अर फेर न्यू कह देंगी, मैं तो धोरे तै खवाया करती, अर फेर तेरे ऊत गाम जा रहे थे, तू दूसरे मर्द के पीछे लाग रही। हैं? इसा काम हो रहा है कि दूसरा आदमी बढ़िया लागेगा, लोगां ने दूसरे की लुगाई बढ़िया लागेंगी। अपणा घर में तो किसी ये भी है, अपणे कहा करें ना कि बुढ़ापे में कोई काम नहीं आंदा, कोई भी रुपया धेला औलाद कोई काम नहीं आंदी। अपणा आदमी, अपणी लुगाई काम आवेंगे, दूसरा कोई काम नहीं आंदा। चाहे कितना ए भी तम किसे तै ही गोबर खा लो किसे का, चाहे गोबर खवा लो किसी तै। सीधी सी बात या है, कोई भी थारे टूट्या में कती थारी मदद नहीं करेगा, थारी सेवा नहीं करेगा। कितना ए भी कुछ भी कर लो चाहे तम, जब थारे टूटेंगे, थारे अपणे काम आवेंगे, थारा ब्याहा मर्द काम आओगा, थारी औलाद काम आओ, अर चाहे तम अपणे आदमी के काम आओ। तीसरा कोई काम नहीं आवेगा। और तीसरे ने तम अपणे रिश्ते के बीच में ले आए तो थारे घर का तो नाश होण तै कोई नहीं रोक सकता। अरे किसे के दूसरे के धन तै किसे के पूरा पट्या है के? अपणी नौवां की कमाई तै काम चल लिया करे। और दूसरी बात बताऊं, किसे के घर का न्यू नाश करण में न्यू सोच लो, तम अपणे घर का अपणा नाश कर रहे हो, अपणी अगत में कांटे बो रहे हो। कदे न्यू सोचते हो कि आज तम यो काम कर रहे हो, किसे ने नहीं बेरा पट्टा, तम तो बहुत वो हो। इसी इसी लुगाई तो ओड ओड घूंघट काढ़ के गाळां में का चालेंगी, न्यू सोचेंगी म्हारा बहुत घणी इज्जत है। घूंघट तो बावली न्यू काढ़ के चालें ही इतना। आ किसे की आंख्यां में आंख ना मिले, क्यों बेशरम तो मैं पहले ही हो रही हूँ, शर्म उनकै होंदी नहीं। और फेर किसे की आंख्यां में आंख मिल गी, कुछ कहणा पड़ गया, कुछ जवाब देणा पड़ गया, तो रंडियां ने वाहे बात सै कि उनमें जवाब देण की हिम्मत सै कोनी, के कहवेंगी? जब किसे ने पूछ ली तो रंडी आई तो उसकी गेल्यां क्यां तै हांड्या करे, तो फेर वाहे बात है, उसने उस चीज का जवाब पावा कोनी। एक आधी इसी लुगाई है, आदमी के मरते ही के साथ दूसरा खसम टोण की हिम्मत राखे है। मैं तो उन लुगाइयां ने न्यू कहूँ, थारे में हिम्मत आवे कड़े तै है इसे इसे कुकर्म करण की। तम तो आदमी के मरण की बाट देखो हो, छमाई नहीं होण देती, दूसरे लोग ने टोह ल्यो हो। ए बेशर्मो, तमने शर्म नहीं आंदी? हैं, थारे जिसी, मैं न्यू कहूँ, मैं सबने नहीं कहंदी। एक आधी लुगाई इसी है, मेरी आंख्यां के आगे भी है, मैंने देखी भी है, वह भी बेशर्म इसी हो जा हैं कि उनने इतनी शर्म नहीं आंदी है। थारे आदमी के तो छड़ा भी ना बुझ लिया है, और थारे के आग लाग रही है, तम और खसम करण लाग रही हो। बेशर्मो, बेलहजो, तमने शर्म नहीं आंदी है? हैं, ये डूब के मर जाओ। ये तम तो उन लुगाइयां तै भी भुंडी जो और गंद फैला रही है, तमने तो कती ए नाश कर दिया है तमने, हैं? और फेर न्यू कहेंगी, हे, हम तो मंगलसूत्र अपणे आदमी का पहर रहे। आदमी का के मंगलसूत्र पहर रही हो तम? तम खसम तो दूसरा कर लिया थमने, थमने आदमी की तमने कदर तो कोन राखी। मरे मरे के भी तमने न्यू वो कर दिया, तमने तो कती ए मरे मरे का भी दोख ला दिया, शर्म नहीं आई बेशर्मो तमने। मैं न्यू कहूँ, एक आधी का तो बेरा ना के भीतर में भगवान के बना दे है, किसी गंदी बना दे है। एक आधी लुगाई ने तो इतनी गंदी बना दे है, मैं न्यू कहूँ, एक तो दूसरे के घर ने खाण की सोचेंगी, ये थारा तो हो लिया दूसरे के घर में बड़, एक आधी इतनी भुंडी बिरान माटी अपनी करवा लेगी, फिर उनका औलाद भी लात मारेगी। क्यों? बालक छोटे हैं, जब तक नहीं बोलेंगे, बड़े होए पाछे तो बोलेंगे। इतना तो सब्र कर लियो। फिर सासू सुसरे बेचारे इतने ऊत हो जावां कि वह जै माड़ी मोटी कह दे ना, अपने बेटे के बदली कह दे, फिर वह न्यू कह दे, ए, हमने बेरा, हमने क्यूकर दिन काटे हैं। थमने दिन इसी तरियां काटे मजे में, जब वो जीवे था, और जब वो थारा लात मार कर तमने भजा देता ना, जब थारा अकल आवे, ठीक, उसके ठोड़ ठिकाने पे बैठी, फिर भी मरे मरे ने तो बकस दिया करो। वो इसा था अर फलाणा था अर धकड़ा था अर दूसरा आदमी तमने इतना प्यारा है, दूसरे आदमी की लुगाई ने जाकर पूछ लो, जिसके लोग ने तम पटाओ हो, वा लुगाई थारे बारे में के सोच रही होगी, थारी के हाय घाल दी होगी थारे भीतर में। न्यू देख लो, किसे का घर मत बर्बाद करया करो। रंडियो, मान जाओ। किसे के भी धन दूसरे धन तै, किसे के दूसरे लोग तै, किसे का भी पूरा ना पाट्या। और ये गंदे काम तो रंडियां के होया करते, ठीक? बसे घरां की लुगाइयां के ये काम नहीं होया करते। अर ना होण दे, आगे भी अगर ये काम करणे हैं तो उननै कोई भी भला नहीं बतावैगा, उननै गंदा था है, गंदी ए बतावेंगे। गंदे काम करेंगे तो गंदी ए बताई जाओगी, अच्छी नहीं बताई जाओगी कती भी। जिसनै जब अपने आदमी की इज्जत नहीं राखी, किसे गेल्या भी कुछ भी बण सकै है। किसे आदमी की लुगाई भी मर सकै है, किसे का आदमी भी जा सकै है, कुछ भी हो सकै है किसे गेल्या भी। क्योंकि भाई जो पैदा है ना पैद भी है जगत में भी, जो पैदा हो गया उसनै मरणा भी है। एक समय है, किसे नै आगा मिल जा, किसे नै पाछा। कहा करै ना कि बोल्या, आज तेरी गेल्या बण रही है, कल मेरी गेल्या भी बण सकै है। तो उन तै या बात कहणा चाहूँ, नू मत सोचो कि वो मर गया तो तम याड़ा अमर होगे, तमनै अमर फल खा राख्या है। नू मत सोचो, के बेरा के थारी गेल्या किस तरियां थारा जी लिकड़ैगा, क्यूकर थारा कीड़े पड़ेंगे, थारा ओड ओड प्लास्टिक के पड़ेंगे, जो ये कुकर्म करती है, थारा कोए काढण आला भी ना पावैगा। ठीक, थारे तो ताते चिमटे कर कर के गोया और करेंगे, थारे जड़ा कीड़े पड़ेंगे जब डटोगी तम। बुढ़ापा आवैगा, कदे सदा चमकता होया मुंह नहीं रह्या, सदा जवानी नहीं रही। बुढ़ापा आवैगा और बुढ़ापे में टूटेंगे भी जरूर, और बुढ़ापे में थारी बिरान माटी भी जरूर होवैगी। जो ये इसे ढाल के कुकर्म करदी हांडै हैं, जो रंडी अपने खसम नै तो पूछती नहीं, दूसरे के तलवे चाटती फिरै, उन लुगाइयां तै ही कहूँ हूँ, जो ये अपना तो सरकारी लाग रह्या हो चाहे प्राइवेट लाग रह्या हो चाहे, इतने नोट लें, फेर भी बढ़िया नहीं। ये इसी इसी रंडियां का के कर ले, जो तीसरे तेली नै वो करके नै अपने घर का नाश कर ले हैं, उनमें बुद्धि कित गई उनकी, बेशर्मां की। बेरा ना, मन्नै तो नू समझ में नहीं आंदी। ये इसी इसी लुगाई फिर अपने आप नै इसी नू कह देंगे, हम तै वो क्या करें ना, पाणी नै पापा कहवै इसी इसी लुगाई, क्या करें ना, पाणी नै पापा कहवै, वो बात है उनकी गेल्यां फिर। इसी इसी तो कीड़े पड़ के मरेंगी कती, और मरेंगी नहीं, उन कीड़ां का फुल एंजॉय करके मरेंगी। क्यूकर कीड़े पड़्या करें, तलमलावेंगे थारा कीड़े, थारा के आग लाग रही, थारी आग तो उन कीड़ां तै बुझेगी। पापणो, बेशर्मो, और फिर उनका गाल बक्का है, गाल बक्का है। 5 दिन में थमनै बीच तै पाड़ दूंगी, गाल गालां में सह रही हूँ। गंद मचा राख्या मेरे साले का कतई। गामां में जाके देख ले, शहरां में जाके देख ले, कित्ते भी कोई भी मतलब नहीं हुआ। एक आधी रंडी तो इसी भुंडी है कि वो करेगी, अक जणू तो मतलब कसूता काम पूछे ना, के तो मैं कहूँ इब, सबर नहीं होंदा। अगर हिम्मत नहीं किसे की, जो दोयां के बीच में तीसरा बड़ ज्या, तीसरा बड़्या और घर का नाश होया। सोच ल्यो, घर का नाश करणा है तमनै, बदनामी करणी है तमनै, कीड़े पड़वाणे हैं अपणे, या खानदानी हिसाब और इज्जत तै जीणा है। थारी बुद्धि भ्रष्ट हो रही है। सै कुछ परसेंट इसी लुगाई जो तू ताकती हांडे जाएंगी। एक आधी तो इतनी गई गुजरी है कि घर का काम भी नहीं करे, चौड़े बैठी रहेगी, मतलब कोई आओ चाहे। ठीक, आदमियां गेल, हा, हा, ही, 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 ही। शर्म नहीं आओगी पराए मर्दां गेल बोलदी हाणा, बेशर्म।